अगर आप भी चाहते हैं ट्रेवल म्यूजिक का वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे तो लाल बटन को दबाकर चैनल को सब्सक्राइब जरूर करें और साथ में बेल आइकन को दबाना ना भूलें। प्रेजेंटेड बाय ट्रेवल म्यूजिक। मनमोही रिकॉर्डिंग स्टूडियो मौलापुर बाजार। अरे मारा दामी ललो बकलो ले बसखी हीरा तमे ना हमसे बोलत बा। अरे दुखता रे। अरे मारा दामी ललो बकलो ले बसखी हीरा तमे ना हमसे बोलत बा। कि दिन में हाथ फेरत बा आ सीधे आके चोली खोलत बा। कि दिन में हाथ फेरत बा आ सीधे आके चोली खोलत बा। चोली खोलत बा, चोली खोलत बा। अरे हौ बाला कमावा करे ना भातारा बोली लेके तनकू बोली रे। आ मन पनिया के छोड़ी ही देता खोली के मुआ ना चोली रे। आही रे माई हौ बाला कमावा करे ना भातारा बोली लेके तनकू बोली रे। मन पनिया के छोड़ी ही देता खोली के मुआना चोली रे। जैसे दरे हेला जाता हमें डाल वैसे ना मुआना दरत बा। आहिर में जैसे दरे हेला जाता हमें डाल वैसे ना मुआना दरत बा। दिनवे में हाथ फेरत बा आ सीधे आके चोली खोलत बा। दिनवे में हाथ फेरत बा आ सीधे आके चोली खोलत बा। चोली खोलत बा, चोली खोलत बा। दिनवे में हाथ फेरत बा चोली खोलत बा। राइटर आसु नारायण परबे जति के तना समझाई। राजू रागनी कहिया ले आके हौ बाला खेला खेलाई। अरे राइटर आसु नारायण परबे जति के तना समझाई। राजू रागनी कहिया ले आके हौ बाला खेला खेलाई। अरे रूपे पंडित सके सनी हीरा दे समय हे कहत बा। अरे रूपे पंडित सके सनी हीरा दे समय हे कहत बा। दिनवे में हाथ फेरत बा आ सीधे आके चोली खोलत बा। दिनवे में हाथ फेरत बा।